ଆମେ ଯାଉଛୁ କୋଇଲି କୁପର ଆଉ ଏଇଟା ରୋଡ ଦେଖନ୍ତୁ କେନ୍ତା ଖରାପ ହଉଛି ଆଉ ଏଇଟା ଜଙ୍ଗଲ ଯାଉଛି ରୋଡଟା ଆଉ ଭକ୍ତ ମାନେ ଆଉଛନ୍ତି ଏଇଟା ବାହାରି ଯାଉଛନ୍ ମନ୍ଦିରନୁ ଆମେ ନଏ ପହଞ୍ଚୁ ଭକ୍ତ ମାନେ ଆଉଛନ୍ତି ଆଉ ରାସ୍ତାର ଲାଗି ଟିକେ ମିଳୁଛି ଯାଇନି ପାରବା ଆଉ ତାରେ ଆମେ ପହଞ୍ଚିଲୁ ନା ଆଉ ଏଇଟା ଯାଉଛନ୍ କେତେ ଭିଡ଼ ଅଛନ୍ ଭକ୍ତ ମାନେ ଯାଇ नहीं पारवा के बहुत भीड़ अच्छन मंदिर के जीवार लगी इटा कोइली गोबर मंदिर और गेट है कोइली गोबर कोइली गोबर जाऊँ देखो केते भक्त माने आउछन मंदिर के कोइली गोबर भगवान बहुत भीड़ कोइली गोबर पान केते जो पान पड़ुଛି ଆଉ ଏଇଟା କେତେ ଭକ୍ତ ମାନେ ଅଛନ୍ आओ देखो इटा आमे इटा कोइली गोबर जेतनु आओ ई देखो रास्ता इटा रास्ता पहाड़ फटे गरी इटा रास्ता बनाए छे केते सुंदर पहाड़ फटाई छे केते जंगल रास्ता रे जाइते किता जंगल लाग छे कोई परिवेश सुंदर दिसु छे आओ एंदा एक पे आइछे श्रावण कोइली गोबर जेबे आगे माने ए बाटे जेबे